यो लोई कोनी निकळो। हा बरे। हाई मरदा पडगो। शाबास। पण जार बाद। हा। बोल केम ना के महाराज। काई रे? वो मरदाले। नाके गाडी माई। वा, वा। बोल। उका भागना बरबादी होई हवेला नाको। बाबोई रे, बराबर। आओ, ओन लेगे रे गाडीम घालन। हा। हो? गाडीन को धाव नाही। धाव नाही। पच ऊ गाडी कुणस बिगर धावे। कुणस रे? ऊ गाडी कुणस? हा, बिगर धावे। बिगर धावे। वा, वा, वा। हा नव्हे एकल्याचा खेळ। म्हणून चौघाचा केला मेळ। म्हणून चौघाचा केला मेळ, चौघाचा केला मेळ। चार मनक्या। वठा एखादे पे। अरे भाई। फुक दिने रे ले दहान बोई। सीता बोई रे बराबर। हा, ओन लेगे रे गाडीम घालन, गाडीन को धाव नाही। वा, वा, वा। जन ये याडीन, हा, चार मनक्या खांदे पे लेगे, लेगे। वो बिगर धावेर गाडी निकळी, बिगर धावेर गाडी। निकळी। हा, करण केच तू म्हणशील आपले घर। वा। हे इथेच राहील सार। हा। मेल्यावरती घर तुझे गावाच्या बाहेर। वा। मनक्या, हा, तू मारो मारो करीस। हावनी। हे तर तारो काही छेनी। छेनी, छेनी र। तू म्हणशील आपले घर। वा, वा, वा। हे इथेच राहील सारं। शाबास। आणि मेल्यावरती घर आमचे गावाच्या बाहेर। गावाच्या बाहेर। शाबास। आजी काही किस मनक्या? काही रे? तू म्हणशील बायका पोर। वा, वा। तू म्हणशील बायका पोर। हा। हे तुझ्या मागचे चोर, हे तुझ्या मागचे चोर। वा, वा। अन मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर। केर भरोसे उडी मारीस? केरे? तू किस सवार मार तांडीस? हावनी। तू किस सवार मार छोरास? वा। तू म्हणशील बायका पोर। वा, वा, वा। हे तुझ्या मागचे चोर। शाबास। आणि मेल्यावरती घर तुमचे गावाच्या बाहेर। केर भरोसे पुढीच? हावनी। तारो येत कोई छेनी। छेनी, छेनी र। कारण काही? तू आणि मी। वा। तू आणि मी। हा। दोघे मिळून पाही। हाव। अशक्य असे या जगामध्ये काहीच नाही। वा। पण लगन केर सोबत लगायची? हाव। अशी लागी लगन मीरा वेगी मगन। हरी नामे मा छोरी मीरा वेगी मगन। हरी नामे मा। ए, अशी लागी लगन मीरा वेगी मगन। हरी नामे मा। हरी नामे मा। ऐसी लागी लगन। मीरा हो गई मगन। मैं तो हरी गुण गाने चली। वाह। नाची रे मीरा नाची रे। हा। पग घुंगरू बांध मीरा नाची। मनक्या, लगन केर सोबत लगायची? हा। जो सत्य चैतन्य ज्योत तार माई छ। शाबास। चैतन्य आत्मा तार माई छ। हावनी। तू वळख। वळख। मी कोण आहे? हा, हा। म कुण छू? वळखलं। म एक भगवंतेरो अंश छू। जरूर रे। म एक भगवंतेरो अंश छू। हा, हा। आणि अंश छू करतानी शाबास। तारो न मारो नातो कायम चावच, कायम। चावे। हा, ऐसी लागी लगन। मीरा हो गई मगन। मीरा हो गई मगन, मनामे माई रे। हा, हा। छोरी मीरा वेगी मगन, सुरग मीरा वेगाय। मगन। सतनाम सामळताणी श्रीकांत राहुल आडे, वडचुना हिंदू समिती 21 रुपया, गुलाब भिका राठोड जळगावकर हिंदू समिती 51 रुपया, किशन पवार, हमारो प्रेमी मित्र, क्लासमेट, रेवाळ किनवट, इंदूर सामती 51 रुपया। अभिषेक साहेबराव राठोड, चालू भजनेम 21 रुपयारो बहुमान होता, धन्यवाद। बेटे मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मीरा छोरी। बाप दिनो तरास। संत नामेरो याडी लगा मेली ध्यास। ऐसी लागी लगन मीरा होगी नामे माई रे। नामे माई रो। मगन वे जाणू। हावनी। हा। वा। ओर नाम भजन। हा, लक लाग जाणू। लक लाग जाणू। वा। सुंदर असो हमारा अविनाश महाराज। हा। वामन महाराज। वा, वा, वा। घणे दनेती भेटे हमने। जरूर। हा, पण असो भजन सांभळेन कोनी मळो भिया। हा, हा। पान छेनी ववेले। एक नंबर। हा। वा, वा, वा। मांस सोड हाडकाच खागोच। हावनी। हा? वा। मांस सोड हाडका खागो। हाडका खागे। वा, वा, वा। किंवा हाडका छोड मासेन खागे। जरूर रे। अन कोई कोई के भगवानाच खागे। हावनी। मांस भी छोडगे, दलियाई छोडगे, धान छोडगे, शिरा छोडगे, पुरी छोडगे, रसाई छोडगे। आटोई छोडगे। भगवानाच खागे। भगवाना खागे कसलो। कुका देवी यो। हा, हा। कुचू, कुचू याडी, कुकाई खाते, तम केरीचो कुकाई खाते हे पजवो। हा, कसा या कसा? तम काई एक छो काई? हा। तमार कन काई एक प्रश्न काई? हा, तमार कन घणे प्रश्न। हा। तमारो भगोना म्हणजे शरीरेन भगोना केलो। हा, ई भगोनाच। ये शरीरेन भगोना केलो। तमारीच वात हम तमेन केरेचा। तमारीच वात आहे। हा। मार कन काई छ? हमार मनेर काई छेनी। हा। भगोना खागे पण कडची कतच को। हो नी, ओमेन। कडची कतच? हा। नंगाळलेर। कारण लक लागे जाणू। हा। हा, संसार ज्ञान केवढं गरजेचं आहे। वा, वा, वा। कारण व्यसनेर माई अतरा बालबच्चा बरबाद साजे। हा, व्याधीन वेगे। खूप बरबाद व्यसनेम बालबच्चा। हा, वनी। हा। वा। पण संत तुकोबाराय के लागो। काई? हा, संत तुकोबाराय के लागो। हा, हा। पुढे, मागे झाले पाहूच नका। हा, पुढे जामीन आहे। पुढे जामीन आहे तुका। वा, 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 वा। करतानी व्यसनेकंती बी थोडा सावध रेन चावच। जरूर आहे। व्यसनेकंती बी सावध रेणो। सावध रेन चावच। हा, वनी। करतानी काई? ऐसी लागी लगन मीरा होगी मगन। वा। हो? हा, हा। पच राम, राधा, हा। राधा केन के हम? केन? अब वास्तविक दिते कृष्ण भगवानेरो न रुक्मिणार वाया व्यो। हा। काई यूट्यूब केर सोबत वाया व्यो? रुक्मिणा सोबत व्यो। हा। आजी तिसरो वाया केर सोबत व्यो? सत्यभामा सोबत व्यो। सत्यभामा सोबत। आजी चौथो वाया केर सोबत व्यो? जांबुवंती सोबत व्यो। हा। पण राधा सोबत वाया कोनी व्यो। हा। राधा सोबत अजाबाद वाया कोनी व्यो। कोनी व्यो। तरी पण हम रुक्मिणा कृष्णा, रुक्मिणा कृष्णा भजन चावते तेनी। हो। किंवा सत्यभामा कृष्णा, सत्यभामा कृष्णा भजन चावते तेनी। जांबुवंती कृष्णा चावते। जांबुवंती कृष्णा तरी भजन चावते ते। हा। अब जेर वाया छ, हा, वनी। जे वायावाळ छ, वा, वा। ओर नाम आरो कोनी। हा, हा। आणि जे बिगर वायावाळ छ, हा। ओर नाम आवाळ छ। राधा कृष्णा। आणि वोन बापू के लागो। काई के? राधा, राधा बोला तारो। राधे, राधे बोला तारो। राधा, राधा बोला तारो। हा, राधा, राधा बोल तारो न कोईच करेनी मोल। हा, हा। पण तू राधा कुणस? कुणस राधा? जो 24 घंटार माई, हा। 24 घंटार माई 21,600 धारा वच। धारा। 24 घंटार माई 21,600 धारा। धारा वच, धारा। हा। अन वो धारारो बापू उलटो अर्थ किदो, उलटो अर्थ धारारो, धारा, जन राधा। धा हुयो। धा, रा। रा। हा। अन ओरो उलटो अर्थ रा, रा, धा। धा। वा। अन वाल्मीक ऋषीन नारद मंत्र दिनो, वा, वा, वा। हाव राम राम भज। हा। जन वाल्मीक मरा, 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 मरा। राम, राम। राम आवगो। राम राम दोन्ही अक्षरे, हा। कंठी धरिले अपणी शंकरे। शाबास रे। शंकर भगवानेन सुद्धा वरो नाम तारोच। हावनी। तो हमनेन का कोनी तारे हो? हमनेन तारे का कोनी तारे? लोक भारी केव कर, ए, यूट्यूब वाळा। हा। लोक भारी केव कर, नामच तारच, नामच तार। नामच तार। मग एक मार वाया वेगो। करा। काले। कालेन कशन वाय, बकम कुंवारे फररे जना वाय हो। आणि आप काही देनी काही। ए हुड। आप छोरीच कोनी री महाराज। काल परम देखेन आये ते पामण मन। अब ये वही। ये वही। बस काय यो? कर दिन ते 5 लाखन एक गाडी होंडा। काय कर ले रे? छोरी काढ रे नी। बापू, ई देखो, स्मार्ट हीरो, अमिताभ बच्चन। लोकुन वो मार वाहे गो। हा। बामण घोळ घाल दिनो। काई को बामण? ज्ञानेश्वर। हा। तो नाम लेणू लागच केला। केरो? मार याडी धणी रो। पण नाम केरो? वायाम केरो नाम लियेलो। नाम बकम प्रकारे आपण लेरे जो पण बी नामच नी। आपण लेरे जो को बी नामच। हा। पण बामण के दिनो तो नाम लेणू लागच। केरो? नाम केरो पच कनी? तार बापडी रो नाम तो लेणू लागच। बापडी कळच नी एवढी? बापडी कळच। याडी कळच काय बापडी? कळच। हा, कशाना? भाटा। हा। एक तो सोरी कोनी, सोय तेरी कोनी हमने। सोय नी। टाइम बर्बाद हमारो करी छो। हा। पाचवो कार्यक्रम साजेरो। हा वनी। सवार सहावे कार्यक्रम भोकरेन जायच। हा। हा, मन नाम लेन लगाडो। हा वनी। नाम लीधो म। काई को? मार लेरिया मन नाम शिकाय। शिकाय नाम तो। मन कत नाम पाट रे? हा, हा। नाम लीधो म। लीधो नाम तू। म नाम लीधो। काई को? संदुकावर संदुक। संदुकावर संदुक। संदुकावर होती सुरी। तांडरी दिसायला दिसती बरी, पण नांदल तवा खरी। हा। मार बापडीन जो कोई सेवे ना दिवस आलेली दी। अन वन आवगी रीस। अन वन घुतियाती मारली। हा। या आत्रा मनक्याम तो तारो मनक्या का बाटी मनक्या केला वो असो नाम लीधो। असो येतळू नाम लीधो बाई केला। ये काही कमी घोळ घालच काही। हा, नी, यो तो घणी हुशार आहे जो। ये कानेम शिकाय वो। हा। अब हुई हरपणी काही कमी बिचारी। हा, वो काही कमी शिकमेली ती कोनी हुई बी। हुई बी कमी शिकमेली ती कोनी। हा, शाळा कोण शिकमेली ती? अरे अंगुठा बादरच। तर तेरो तू शाळा शिकमेली ती। हा, पण वन शिकाई ये ना। हा। उई नाम लीधी। उई नाम लीधी। उ नाम ल। काही का? एकच नाम लन मुंडो गोक। मुंडो लाज वाटव। एकच नाम लन मुंडो गोक। हा। पण लेलच नी केला गो। अन लीधी नाम। इंदूर घुतिया चालूच। हा वनी। लनी बाई। लनी जल्दी। करा शिकलेची बाई। हुरकानी याडी। हम कतरी वेळा बेसा बाई। हा वनी। अन घुतिया चालूच। हा, चालूच घुतिया हो। अन वन शिका दिनी नाम। अन लीधी नाम। अन उई नाम लीधी। काही किऊ? देवळीत देवळी। देवळीत देवळी। देवळीत होती खुसणी। नवरदेव बसला संडासलन, डुकरान दिली ढुसणी केला। उई कसो नाम लीधी। नामे, नामेर बी गती छ। हा वनी। नाम। नाम। राम नाम तो सब कोई भजे। वा, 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 वा। ठग, ठाकुर और चोर। चोर। जिस नाम से प्रहलाद तरे, वो नाम है कुछ वो और। नाम है कुछ और, वो नाम कुछ है और। लाडी लाडी नाचे बोला रे, तुला बोलिया लाडो। दादा माया धारे रो। मोठे मोठे धारे रा पारे। लाडी लाडी नाचे बोला रे, कुळा बोलिया लाडो। दादा रे माया धारे रो। मोठे मोठे धारे रा पारे। आओ। लडी लडीन से बोल रे। कुण बोलिये लडान? लडी लडीन से बोल रे, कुण बोलिये लडान? वा, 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 वा। चांदळेम अंधारेरो इचडो। कीड खागे लकडान। मोठे मोठे झाडेर पान पडगे, मोठे मोठे झाडेर पान पडगे। लडी म्हणजे कुडी। हावनी। लडी आणि कुडी। वा, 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 वा। ये कुडी तो घणो धुवारा। हा। येन साबणेती हांगोळी। येन सोडाती हांगोळी। येन शॅम्पूती हांगोळी। वा, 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 वा। येन घसघसन हांगोळी। येन आचे पाणीती हांगोळी। ये लडीन से बोल रे। हा वा। पण मायरो जो लाडा छ। वन कुण बोल? येर मायरो जो लाडा निकळन चलेगो। हा बर। वती बोला रा। हा, हा। वती कधीतरी संवाद करा रा। जरूर रे। आणि वती जर संवाद वेगो। शाबास। जीवन सफल वेगो, जीवन सफल वेगो। लाडी लाडी नाचे बोला रे, बोला बोलिया लाडो। अरे माय अंधारे रो। मोठे मोठे झाडे रा पारे। आंबा बोरा आमली मोरा मोरा तारोळी। धबेडी ना गुंद फुटो लिंबे ना लिंबोळी। ये गटाला ना लागी या गारा रे तुला बोलिया लाडो। अरे माया धारे रो। मोठे मोठे झाडे रा पाने। आंबा मोरा, आमली मोरा, मोराचा चारोळी। शाबास। धबेडी ना गुंद फुटो। लिंबे ना लिंबोळी। ये गटलान एक दन अंगार लागेवाळो। हावनी। हा। जरूर आहे। ये गटलान एक दन अंगार लागेवाळो। आंबाई मोर छ। हा, आमली मोर छ। आमली मोर छ। वा। आंबा मोर, आमली मोर, मोर छ चारोळी। वा, वा, वा। वो धबेडीन गुंद फुटो। लिंबेन लिंबोळी। अरे लिंबे लिंबोळीन कडी छ ढेर। हा, वा। पण लाखेती बीमारी हटाव। हा। धबेडीर गुंद चटकेशी वेणन खालच लो। वा, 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 वा। पण लिंबेर गुंदेन खाईनी। हा, हा। आणि लिंबेर पालो जर वाटन खादेनी, हा, तो बीमारी धासच। तो बीमारी धासेस्वाई रेनी। वा, वा, वा। धबेडीर गुंद खायस्वाई रेनी। हा, वा। आंबा मोरो, आंबली मोर, मोर छ चारोळी। शाबास। वो चारोळी जर गोडंबी फोडन खादेनी, हा, हा। तो प्लेटलेट काउंट छे, प्लेटलेट काउंट यानी पांढरी पेशी। हा। पांढरी पेशी जे छ, आटोकेम रच वो। वो आटोकेम रेनी, कमी वेगी तो बढती चालच, बढगी हुई तो कमी करच। कमी करच। समतोल रकाडच। हा। पाप पुण्य करोनी वा, वा, वा। जन्मायतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी झाली. शाबास। आंबा मोर, वा, वा, वा। आंबली मोर, हा बरं। मोर छ चारोळी। हा। धबेडीन गुंद फुटो, लिंबेन लिंबोळी, लिंबेन लिंबोळी। पावसाळेरो पाणी पाडो डुंगर हारो गारे। पानझडी मा पान गळत केसुल आज मोरे। ये गटाला ना लागी है आगे रे। गटारे माय अंधारे रो। मोठे मोठे झाडेरा पाने। आओ! पावसाळेरो पाणी पडो डुंगर हारो गार। वा, वा, वा। पावसाळेरो पाणी पड जाय तर हा, डुंगर हारो गार। सारी मलक हारो गार वेजावच। वेजावच, वेजावच। हिवाळो निकळ्या तर हा। थंडोगार मलक वेजावच। हावनी। उन्हाळो वेजाय तर वा, शे। पान गळ वेजावच। हावनी। पावसाळेरो पाणी पडो डुंगर हारो गार। हा, हा। पानझडी म पान गळच। केसुल आज मोर। केसुल आज मोर। वा, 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 वा। हा, वो गटलान लागी अंगार रे। कुण बोलिये लडान। कुण बोलिये लडान। शाबास। सांदळे म अंधारेरो इचडो। कीड खागे लकडान। सांदळे म अंधारेरो इचडो म्हणजे काई? काई रे? ज्ञानेर माई अज्ञानेरो इचडो नव्हे क्या? शाबास। ज्ञानेरो प्रकाश छ। हावनी। ज्ञानेरो वजाळो छ। वा, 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 वा। आणि वो अज्ञानो अंधारो नाही छ। हा। आणि अज्ञानेरो अंधारो वा। ज्ञानेर वजाळेन ढाक नाकच। हाव। हा। हावनी। अंधारे म चांदळे, चांदळे म अंधारेरो इचडो। हा, हा। कीड खागे लकडान। शाबास। मोठे मोठे झाडेर पान पडगे, झाडेर पान। पडगे। पावसाळेरो पाणी पडो डुंगर हारो गारे। पानझडी मा पान गळत केसुल आज मोर। ये गटाला ना लागी है अंगार रे। सांदळे माय अंधारेरो। मोठे मोठे झाडेरा पाने। हा, असो वेजायचा। हावनी। डुंगर हारो भरो रे जाय। वा, वा, वा। डुंगर हारो, हा, भरो रे जाय। शाबास। कारण काई? सतनाम सांभळताणी हमार साहेबराव सीताराम से काई? टीकाराम, साहेबराव टीकाराम राठोड, चालू भजने माई 21 रुपयारो बहुमान आवच। धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पावसाळेरो पाणी पडेन छाय, पावसाळेरो पाणी पडो, डुंगर हारो गार, हा। पानझडीम पान गळच केसुल आज मोर। वा। अब ई मार वात छे मने। हा, हा। ये सेवा भाया बी कोनी, ये बेटी जको बी की। की हो। ये बेटी जको बी की। की या। आणि सेवा भाया बी को। शाबास। सेवा भाया के लागो? काई को? शिक्षण शिकियो पोर पोरिया। जेर बाद केसुला नाही मोर्या। पण हमार वामन महाराज के लागो, शिक्षण ई चालू रेवाळो। हावनी। संसारेरी वाते ई चालू रेवाळी। वा, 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 वा। भक्ती करणू लागच, वात खर छ। जरूर रे। पण सेवा भाया भक्ती करता करता वात केगो। हाव। शिक्षण शिकियो पोर पोरिया। जेर बाद केसुला नाही मोर्या। जेर बाद गोरमाटी केसुला नाही मोर्या। केसुला नाही मोर्या। अन ऊ सेवा भाया केसुलार वात के लागो। वा। हा, हमारो संतोष राठोड, हमार प्रेमी रेवाळ, हा, रेवाळ भानखेडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान दच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पण सेवा भायान काई सपनो पडो। हावनी। सेवा भायान काई सपनो पडो। काई पडो ये? सेवा भाया तोळाराम घोडे पर बेसेवाळो। हा। 3755 गावडी वर लाड लाड चालेवाळी। चरायवाळो। लाखेती फौज मनक्यार। वा, वा, वा। भक्ती करता, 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 करता सेवा भाया के लागो, शिक्षण शिकियो पोर पोरिया, जनच केसुला नाही मोर्या। वा, वा। काई गरज र सेवाभाया? काई गरज राव? संत तुकोबाराय के लागो, संसार असावे नेटका. हा, ते कोठे नसावा फाटका. कुठेच नसावा फाटका. वा। संसार नेटको चाय। हावनी। पण फाटको न चाय। हा, फाटको न चाय। सेवाभाया को जकोज वात ई याडी की। हावनी। आणि ई याडी की जकोज वात सेवाभाया को। जरूर है। काई की है? काई की? अरे हारे डावकडारी। वा, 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 वा। पेला पेली जावोरी। ए। पेला पेली जा। अरे हारे डावकडारी, पेला पेली जावोरी, पेला पेली जा। अरे हारे डावकडारी। वा भाई वा। वेला पेली जावोरी। वा, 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 वा। वेला पेली जा। कहा की याडी तू? कहा की? हारे, हारे ढाकडारी वेल फेली जा, ओरी जड फेली जा। हा। तार माथे मारी वात छ। हावनी। जना हमार अविनाश के लागो। काई? ये वातेस पूर्ण गोरमाटी समाजेरी छ। जरूर है। पण हमार माई फक्त लखेवाळो हीरा कोनी येतो। हा, हा। वो काळेम जर हमार गोरमाटी जर लखेवाळो हीरा लाभ जाव, शाबास। तो हमार धुरा कतेती छ। हावनी। हाई धुरा हमने सापड जाव। हाव। करन तो सेवाभा के लागो आवडी मोठ वात। वा। की शिक्षण शिक्यो पोरपोर्या, जना लोक केसुला नाही मोर्या। हावनी। आणि शिक्षण जर न शिक्यो, वा। तो हनु साल घाल घालन मरिया, साटा तोड तोडन मरिया, भाटा फोड फोडन मरिया, नाला खोद खोदन मरिया, लोकूर बिल्डिंग बांध बांधन मरिया। मरिया। हो। तोना जनच के लागो याडी तूज मरियामा छी। हावनी। मरियामा। मरियामा। याडी जगदंबा मरियामा। वा। याडी दुर्गा मरियामा। मरियामा। याडी संतोषी माता मरियामा। वा। अनुसया माता मरियामा। हा, तमेनच के। तमेनच के या मरियामा। पण तार कत ध्यानेम छ या, तू नाकली दी नाकेम भुरियामा। अटेर वटाई झोरियामा। हातेम लेलदी झोरियामा। वा। भरलाई मुंडीन खरियामा। निकळी निंदाणेन धुरियामा। हा। स्वतःरो धुरिया छोड दिनी, लोकुरो धुरिया खोतरियामा। वा, पछ किम सदेती मरियामा। सासू ससरेर सेवा करियामा, याडी बापेर सेवा करियामा, जेठ जटाणीती आछो मरियाम, रियामा, जना तो सदेती मरियामा। नी तो काई सदेती मरियामा। नी तो काई सदेती मरियामा। आहा। वा। अनुचू। अनुचू। अनुचू भजन। मरियामा। मरियामा। अन आवच ओवडीती। हा। डोकरा पडोरच बाजेप। बाजेप पडोरी। बोले नाही नी। बोले नाही। पाणी पराय नाही नी। ससरेन। अन डोकरा पडोरी। हा वा। जना लाय शेप किलो भरे। डोकरा आप जाऊ, पत जाऊ करू करी। डोकरार पूर्ण कॅबिन खाली वे जाय। हावनी। अन जना डोकरान किये, ए फुफा। ए फुफा। तार मोठ बोडी। पुनावाळ बोडी। एक लायचू शेपेर फोडी। जरशेक खाल रे फुफा। थोडशे खाल रे फुफा खाल। जना डोकरा पडोच पडो। जना डोकरा पडोच पडो किय। हा, हा। गल्लायनी चबायनी। कशान मरेन छ बाय? हा। कशान मरेन छ बाय? वा, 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 वा। जना जीवतो डोकरा वेतो। हा, जना कोनी खराई। जना मुंडेती बोली कोनी। हा, हा। जना एक फोडी खराई कोनी। वा, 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 वा। जना तार हातेती कोळ खराई कोनी। हा, हा। जना वचेट बोडी आय। वचेट बोडी आय। चिक्कुरो ज्यूस केल गिलास भरन लाय। आज किये। अन फुफा। फुफा करू करिये, फुफा। आप जाऊं, पत जाऊं, आप जाऊं, पत जाऊं। तम कियो महाराज कररोच काई, महाराज कोनी करो। आप जाऊं, पत जाऊं करिये फुफा। हा। अन वचेट बोडी आय। वचेट बोडी। ए फुफा। ए फुफा। तार वचेट बोडी। जितुरेवाळ बोडी। जितुरेवाळ बोडी। हा। गिलास भरो चिकुरो ज्यूस लाईचू रे फुफा पील। एकांदी गुट पील रे फुफा पील। जना फुफा पडोच पडो किय। कशालो भस लागत। फुफा की। फुफा की। वा, वा, वा। जना। हा। सेती नानकी बोडी आय। सेती नानकी बोडी। अब वो बिचारी। हावनी। अन डोक डोकरा क्वालिटी बाज बी डोक डोकरा वेगे वामन भ्या। हा। मोठो बेटा कसोई रे। कसोई रे। वो पण डोक डोकरा जीवच रे बडा काई मेळ छ केन मला। कमी जीव रच। हा, सेती नानक्या जोड जर व्हिये नी, हा, सेती नानक्या बेटा रेणू, सेती नानकी बोडी रेणू। हा। अरे रा रा रा, डोकरा। हा। अन डोकरी। वा। याडी या मार नानकी बोडी आई। याडी या मारो बोडी। याडी या मारो बेटा। हा, हा। याडी या मारो लाडू। याडी या मारो कळजो। याडी या मारो कळजो। याडी या मारो फेफरो। ए, फेफरो के? फेफरो इकडे ढेर। हा। फेफरो इकडे इस्टेट तपरो करन। हा। याडी या मारो फेफरो। अन सेती नानकी बोडी खेतेम काम करी। खेतेम काम करेवाळा। अन वोरो मालक दारू पाडेवाळो री। हावनी। अन वो प्युअर मोवडार दारू पाडन लाय। अन वो किये। अन आवडीक सीसी भरन लाय। हा। अन फुफा कन आय। फुफान किये। फुफा। फुफा। तार सेती नानकी बोडी। खेतेम काम करेवाळा बोडी। तारो बेटा रातेनच पाडवच। पेली धारेर छ। पेली धारेर लायचू रे फुफा, चमचा को पील रे फुफा, पील। कोपेक लेल रे फुफा, लेल। जन डोकरा पडोच पडो किय। जन डोकरा पडोच पडो किय। पडोच पडो किय। चमचाती ठलाती भिजतो ठलानी पच। तारो सत्यानाश वे जाव फुफा। दारू म्हणजे चमचाती चालच तोन। हा, शेप, शेप। शेपेर फोडी चाले नी तोन। हा, चिकूर ज्यूस चाले नी तोन। चिकूर ज्यूस चाले नी तोन। मरेर वस्तू खारेचा हम। हा। वा। अरे अंगाड्यार बुडी रे काय रे? अंगाड्यार बुडी हमार पवार मामा सरीको, वो डोकरार काळेर माई हमार पवार मामार मामी। हा। वो डोकरार हात पग खानू कच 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 दाबन मस्त मीठ दाक नींद लगा दिनी। वो बोडी दाबी मारा। दाबी कोनी? हा। दाबी नी? आंगड्यार बेटा बोडी दाबती। आंगड्यार बेटा बोडी। आंगड्यार बोडी दाबती। आंगड्यार बोडी सैपाक कर, जागा झाडन कर, ठाम घस, डोकरान हेट घाल द, डोकू डोकरान, अन डोकरा सोगो, हा, की जेवण गिवण करन ताणी मस्त बाजे बेजावण ही टांग हानू लेलन कच कच दाब द। आबेर बोडी दाबे नी भ्या। कहा दाबे नी? अन आबेर बोडी कंती तम बेटी जो कोण याडी उनके रोज दबाव जाई मग। कहा? तमार पगू पडाचा। कहा पण? तम आचो ताचो टांग झलाय दाबरीच बोडी करन। हा। वो आचो ताचो गुल्ले मायरी टांग ओकडे श्री बोडी ही की जाबे। हा। हाव नी? कहा? कहा म्हणजे? कुकाई? तम 5-5, 7-7 लाख रुपया हुंडा ले मेली चोन तमेन कशा सदे दाबी हो? ये बात कर। कशेन दाबी? आंगड्यार बोडी फुगट आती ती। पवार मामा, तू हुंडा कतरा लिदो? एकांदी ते जण। थांब रे, वोन बोले। हा। काई कोनी दिने नी? अन काई कोनी दिने करनच मार मामी सेवा कीदी। हा। अन काई तोन हुंडा मांडा काई दिने कोनी करनच मार मामीच तार बापेर सेवा कीदी। पण सेवा तो कीदी नी? दिने कोनी रे भा, दिने कोनी ढेर। अरे काई बोललो काई दिने कोनी केरो चुनी माई बी। सेवा कीदे। आंगड्यार। आंगाडी रे आंगाडी सेवा कोनी कीदी? बेन, मार पवार मामी, मार पवार मामी तार याडीर एखाद वेळा पुटो घसी हुये? पुटोही कोनी घसी? हा, मा बापस तूच जागे कोनी येतो। ए, जन म येतो। हा। म येतो जन। हा, जन मामा ध्यानेत न रो। कोनी, कोनी, म येतो। हा। म के लागो? काई? ये काई करे? काई? सारी दन खेतेम काम कर। हा। निनाण खरपाण करण आव। हा। आंगड्या बाज कोनी र। हा। आंगडी अशी सादरी, सादरी र, सादरी, सादरी। हा। अन काई सिमेंट न र, गावडीर गोबरेती जागा नी पेर। हा। वो सादरी नाक द। हा। आणि हेट सोजा। वा। पछो आवडा आवडा काकरा कानी र हेटे ती। हा। पण इंदु सार रात काकरा गडू कर। अन वपरच सो सार रात। वपरच सो कर। हा बरी। मन इंदूर दया आई। कोण? मन घण दया आई इंदू। काई कीदो? म इंदिरा गांधीन फोन लगायो। इंदिरा गांधीन फोन लगायो। बापरे। तार फोन उठा लिदी? मार फोन उठा लिदी इंदिरा गांधी। हा। इंदिरा गांधीन के लागो, मॅडम। काई? ये हमारी बाई बापडी सारी दन काम करन आवच। अन हेट खडके अन हेट खडके अप सादरी घालन सोवच। हा बनी। जनाती बाज दे मेली तमने। इंदिरा गांधीन फोन लगायो तो। सोपा छेनी हमारा महाराज, घणो पोचेल। आणि ये जको परभाती उठन ताणी एकेलार एक, एकेलार एक, एकेलार एक संडासेन जाव। हा। आणि कती मती हमार सावळी तांडेम दिटो मग चार जणी एकच डबा। बरोबर छ उंदुरो। चार जणी आणि एकच डबा। पण वगायर कटाळा होतो डबा। बरोबर छ। उई बात देख सोई कोनी मन। हा, हा। मग मोदीन फोन लगायो। आजी। हा। मग मोदीन फोन लगायो। हा, काई केलं? सरकार, हा। सारी सिटी माईर लोकून टॉयलेट छ बेसेन। हा। टॉयलेट छ। हा, बने। आणि हमारी बाई बापडी खेतेम काम करन आवच। हा, हा। आणि हा रोडेती बेस जावच पंगत पकडन। वा। जन मोदी टॉयलेट दिनोच, घर घर संडास दिनोच। देख, सोपा छेनी बापू। हा। अब तू ढेर मोदी टॉयलेट दे दिनो। हा। पण वो नाही दरुजा कोण रकाडे लोक। भाटा मार मारन तोड नाके आपण जो कोण वो साडी। ये वाते से कळी मोदीन। हा। मोदीन सारी वाते कळी। मोदीन सारी देशेर विचार कीदो मोदी। पण एकच वात कोनी कळी। एकच वात मोदीन कोनी कळी। एकच वात कोनी कळी, सारी वाते कळी। इमा देर कळो, हा। 2000 रुपया हप्ता देर कळो, लाडकी बहीण कळो। गॅस देर कळो, हा। लाडकी बहीण योजना काढेर कळो, पण एकच वात कोनी कळी। घर घर टॉयलेट काढेर कळो, हा। सेन घरकुल देर कळो। सारी वाते कळगी। सारी वाते कळगी। एकच वात कोनी। एकच वात कळगी कोनी। तांडरी वगैरे कोनी कळो। हाव नी रे। केन? मोदीन। मोदीन कत तांडरी? वायाच कोनी येवरोन। सरे काई वो तांडरी वगैरेच कोनी कळवून, सारी वाते कळी। करन चुकी याडी। काई की? हरे हरे ढाकडारी। फेल फेली जा। कहा की? कहा? केपरेन की तू? कशाबद्दल की? तार 18 पुराणेम वात छेनी। हा, हा। छो शास्त्रेम छेनी। वा। चार वेदेम छेनी। शाबास। जको तार माथेम छ। जरूर है। जे गाथाम छेनी या। हा, हा। जको तार माथाम भरी छ। जरूर है। तू कीची या? काई? हरे हरे ढाकडारी। बोला, बोला, बोला। पेला पेली जावोरी। पेला पेली जा। हो, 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 हो। सतनाम सामळताणी साहेबराव टीकाराम राठोड इंदु समती 21 रुपया। मर्याम आप काई भजन बोलेच काय मर्याम आप? बोले करंताणी। बोले करंताणी, ठीक। धन्यवाद, धन्यवाद बेटे, आशीर्वाद। और साथोसाथ सतनाम सामळताणी हमार तुळसाबाई अशोक राठोड, अडगाव तांडा, मोठ छोरी इंदु समती 21 रुपया। अडगामेर बाई कत छ? हात ऊच कर बाई अडगामेर। हाव काई? हा, आपणी याडीर बेटीच काई? हाव काई? अच्छा। अडगामेर माई मार छोरी दिनोच बाई आपकाल मग। सुंदरा नायकेर अडगाम नी? हा। हा। तुळसाबाई अशोक राठोड, अडगाव, याडीर मोठ छोरी इंदु समती 21 रुपया। तुळसाबाई किसन पवार, किनवट, ये हमार वहिनी समती सुद्धा 51 रुपया। आणि गीताबाई गुलाब राठोड, रेवाळ जळगाव, बारकी छोरी इंदु समती सुद्धा 51 रुपया बहुमान वच। धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। हरे हरे ढाकडारी वेल फेली जा। वा, वा, वा। पण ई ढाकडार झाड छी। हा वनी। ढाकडारो झाड छ। झाड छी। वा। किशन पवार, तमार वडलेर नाम काई? उमाजी पवार। उमाजी पवार। अहो ढाकडार झाड। हा। आणि उमाजी पवार जर चलेगो, वो ढाकडार झाडे जडे फुटी मार। जडे फुटी। आज ई याडी चलेगी, हा वनी। ई याडी जड लार मेलगी। वा, वा, वा। आणि वो याडीर जडेर नाम काई छ को? हा। सतनाम सामळताणी तुकाराम राठोड, रेवाळ चिखलाकर इंदु समती 21 रुपया, शिवाजी पवार, रेवाळ भानकाडा इंदु समती 21 रुपया बहुमान वच। धन्यवाद, बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। हरे हरे ढाकडारी वेल फेली जा। हा, हा। वरी जड फेली जा। वा, वा। लार जड रेगीत जा, लारे जडे रेगीत जडे। वा। हाई ढाकडा चलेगो, हाई पेड चलेगो, चलेगो। हाई झाड चलेगो, हाव नी। पण ये लार जडे रेगीत। हाव। जडे कुणसी छ महाराज? देख नी। जड छ ये गजानन श्रीराम पवार। वा, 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 वा। हाई जड छ। हाव। आणि ये जडेन पिले फुटी हा। विशाल गजानन पवार। शाबास। आणि करण गजानन पवार। वा। ये जडेन पिल, ई जो ढाकडा चलेगो, हा, वा। ये झाडेन जड फुटी शाबास। गजानन श्रीराम पवार। वा, वा। आणि गजानन श्रीराम झाडे, ये जडेन पिले फुटी 2500 विशाल गजानन चव्हाण पवार आणि करण गजानन पवार। कवडा अध्यात्म याडी तारकन। हा। हारे हारे ढाकडारी वेल फेली जा। वा। ओरी जड फेली जा, जड फेली जा। जना आंगेर कडीम की। काई? वेताडू आयो पामवने। एक शेळा देवने। वा, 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 वा। एक शेळा दे। वेताडू आयो पामवने। भैया। एक शेळा दे आजी। एक वाडी दे। वेतडू आयो पामणो, वा। वोन शिक्षण द। वा, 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 वा। वेतडू आयो पामणो, हा, हा। वोन शिक्षण द। शाबास। केन वेतडू की तू? केन की? केन की वेतडू तू? हा। हा? वा, वा। येर माईरो वेतडू। हा, बरं। ये कुडीर माईरो वेतडू। वेतडू। ये वेतडू नामचा आत्मा। हा, बरं। वो आत्मा आयोच पामणो, शाबास। वोन शिक्षण द, वोन जागा आची द, जागा आची। दे द। करतानी तम हम सेवेन सेवा भाया प्रार्थना करेचा की जगद्गुरु सेवा भाया तार सम एक आत्मा आहे, तो आत्मान तू चिरकालेर माई शांती दिस। वा, वा। आणि वो राठोड परिवार पर जे दुखेर डोंगर कोसळो छ, वो राठोड परिवारेन, पवार परिवारेन दुःखे डोगरे माईती भार काढेर कोशिश करीस। आतरी अपेक्षा बाळगताणी हारे हारे ढाकडारी वेल फेली जा, ओरी जड फेली जा, जड फेली। हारे हारे ढाकडारी वेल फेली जा, ओरी वेल फेली जा। वेताडू आयो पामणो बोले। वेताडू आयो पामणो शिक्षण द। वा, वा, वा। जन्म घेणे लागे। हा, वासने। वासनेच्या संगे। हा, हा। आणि तोच झाले अंगे हरिरूप। हरिरूप। वा। हाई गोरमाटी साधारण छेनी। छेनी रे। हाई ज्ञानेश्वर महाराज सोहळा काढो भ्या। हा, वनी। ज्ञानेश्वर महाराज आळंदीती सोहळा काढो। हा। जन सोहळा माई फक्त 16 लोक येते। शाबास। आज, हा, आज वो 16 लोकूर, आज वो 16 लोकूर कोटीती लोक वेगे। वा, वा, वा। कहा? हा, वनी। परिवर्तन वेगो लोक। हा। परिवर्तन वे जायचे आहे। हा, वनी। हा। वा। जो हमारो समाज जंगले में तो, हा, हा। आंगेती एक बांबू, लारती एक बांबू। लारती एक बांबू। हा, वा। उचेन आडो एक बांबू। शाबास। आधो चवाळा एवढी, हा, हा। आधो चवाळा एवढी। वा। आंगेती एक खुट्टा। लारती एक। लारती एक खुट्टा। माई बुड्डीन बुड्डा। 8-10 बाल बच्चा। आठ बाल बच्चा। हा। हम भी आठ भाई छा। ये भी आठ भाई। आठ भाई। भेने। भेने दी। फुग्गो महाराज। केरो? डोकरा। मारो भाई। हाव नी। 8 अन दी 10 वेगे, आज एक हे देर चावतो। कशेन मरियन? क्रिकेट टीम घरे रच तयार। अतरा अतरा कती रच काय डझन डझन बाल बच्चा। वा। आठ। जन वो डोकरी। जन हम 3.5-3 खंडी गावडी रा हमार। हा। 3.5-3 खंडी। गावडी र। जन डोकरा गावडी छोडन निकळो। हा वनी। अन डोकरी सवा मिनार झडीर माई आठ आठ बालबच्चा या पालेम पोशी भ्या। वा, वा, वा। अन पालेर धुणी कशी? कशी? हाई बांबूची एक बांबू, हा। वती एक येळूर बांबू। हा वनी। लारती एक येळूर बांबू। शाबास। अन आडो एक येळूर बांबू। हा वा। आधो चवळा एवढी न आधो चवळा एवढी। वा। वेगी हमार पाल। अन सवा सवा मिनार झडी। अन सवा मिनार झडी। हा वा। अन वो पाले माईती गोरमाटी जर आतरा आजरामर वेगोच आज। हा। स्लॅपेम रेवाळो, माडी हवेलीम रेवाळो, नोकरीम रेवाळो, हा? वा। गाडीम रेवाळो। हा वा। बळद गाडीम कोनी रे, जन सेवा भायार वात छू। हा बरं। सेवा भाया केला गो। काई? एक दन बगर बळदेर गाडी चालिये रे, एक दन बगर बळदेर गाडी चालिये। बगर बळदेर गाडी म्हणजे फोर व्हीलर। वेगी। Two wheeler. हा व। बगर बळदेर गाडी छू। वा, वा, वा। जन ऊ डोकरी डोकरान हाक मार। हा वनी। हमारा अविनाश महाराज केरतो रे आबाल। हा। डोकरी आंगे, आंगार काढे डोकरी हाक मार। हा, बोलणो प्रेमेरो रू। नायक। नायक। कत जावचो तम? तम। किम जावचो तम? तम। हाटेन जावचो काई तम? हा, खायन लावचो काई तम? पाव किलो साकरिया लियाव तम। पती लियाव तम। पती लियाव तम। खरिया मुंडी लियाव तम। खरियान मुंडी लियाव तम। जन डोकराई खायन लाव काई महाराज कम। हा। डोकरा हेरो बुमलान घर, डोकरी हेरी बमेर बम। ई बोलणो र आंगड्या। आंगडी बोलणो र। हा, मोसरेरो बोलणो र। आबेर बोलना। हा, हा। ए, डॉक्टर नानकिया। ए, डॉक्टर नानकिया। हमारो वांदर वेतो न एवढी मेल द। खेतेम जायरच। लोक सोयाबीनेर गुतडा काढेन चले गे। हा। सोयाबीनेर गुत्ताले मेलो छ। हा वनी। हमारो वांदर छ काई वन मेल the. ए डॉक्टर नानक्या। वन आठ बी आय the. हा। वन आठ बी आय the. तरी की। तरी की, ए डॉक्टर नानक्या। हमारो बेरो छ काई वन घरेन मेल the. अब वन आठ आवचन तू बेरो केची आडी। बेरो ही ठपकार देरी जो। पछ तमार मुंडा सदेती रो करन छोरा केला कोनी अविना। हा वनी। हाय आवडा कोची आवडा मुंडो। हा। पण ई अमृतेर कुंडो। अमृतेर कुंडो। कवडाई रिशम जर मन क्या आएंगे? हाय आतरी दाढी पकड लेणू। हा। हाय दाढी पकड लेणू। रिस मन जाव। ए बेटा। जाय दनी। जाय दनी। तो ती वयस्कार च भडाव। वा, वा, वा। और नांदी कत लागी। हा, वा। तार बापे सरीकोच। शाबास। तार बापे सरीकोच बेटा। हा, हा। मेल द रे, मेल द रे, लाडू मेल द रे, जाय द रे, बेटा जाय द। हानू केतो रिस छटकेशी मन जाव। वा। हानू केतो, हा। रिस पटकेशी मन जाव। मन जाव। अन हमार सरीक धसाड्या जर गे। हा, हा। ए, अरे जाय दनी रे, तार बापे सरीक काई, तारी याडी धडी सरीको काई। उरफाटो भाटालेन मारच इंदून। बस उरफाटो भाटा मेल मारल कोनी काई? हावनी। वात उच्च। हाव रे। तार बापे सरीको वात उच्च। हा, हा। अन तारी याडी धडी सरीको वात उच्च। पण बोलेम फरक छ। पण बोलेम फरक छ। बोले बोले फेर छ। वा, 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 वा। जीभ कहे दंत को। हा। हम 32, तुम अकेली my. My. आणि एक बार टेढ़ी चली तो हाँ, 32 भी गिर जाए। 32 गिर जाए, 32 गिर जाए। किती आई बाई माना वतनेरी। किती आई बाई मारे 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 वतनेरी। वा भाई वा भाई वा। किती आई बाई मारे वतनेरी। आई बाई मारे वतनेरी। हा, हा। किती आई बाई मारे वतनेरी। चिठ्ठी। हा। अन चिठ्ठी आवाळ छे ना? जरूर। हाव चिठ्ठी करा निकळिया। हाव नी। जको मेळ लागेवाळो कोनी। केतु आई नी। जन चिठ्ठी आई है बाई मारे वतनेरी। चिठ्ठी आई है बाई मारे वतनेरी। वा, वा, वा। ए बा! हा, हा। अरे वात अनमोल केर करिए। शाबास। किंमत कराए बाई मारे रतनेरी। बोल, बोल। वा, वा। काळजी कराए बाई मारे रतनेरी। आई बाई मारे वतनेरी। ए! किती आई बाई मारे वतनेरी। किती आई बाई मारे वतनेरी। वा, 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 वा। किती आई बाई मारे वतनेरी। आई बाई मारे वतनेरी। किती आई बाई मारे वतनेरी। काळजी कराए बाई मारे रतनेरी। बोल। रतन म्हणजे आत्मा। रतन म्हणजे आत्मा। हावे। काळजी करे बाई मारे रतनेरी। शाबास। येर मायरो रतन तार कन आय छ। हावे। अन वो रतनेन आज जागा द। हा, हा। कि वो अमर बजायचं आहे। वा, वा। जेणेकरून येरो रतन सेवाभायार दरबार गाठी जाय। वा, वा, वा। जेणेकरून येर मायरो चैतन आत्मा जो गो छ, हा, हा। वो आत्मा कधी भटकी न जाय। शाबास रे। चिठ्ठी आई है बाई मारे रतनेरी। हा, वा। काळजी करे बाई मारे रतनेरी। शाबास रे। चिठ्ठी आई है बाई मारे वतनेरी। चिठ्ठी आई है बाई मारे वतनेरी। आई है बाई मारे वतनेरी। चिठ्ठी आई है बाई मारे वतनेरी। कर काळजी बाई मारे रतनेरी। बोला, बोला, बोला। कर काळजी बाई मारे रतनेरी। आई है बाई मारे वतनेरी। हा, हा। चिठ्ठी आई है बाई मारे वतनेरी। आओ हो, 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 हो। वो चिठ्ठी तमार हमार शेर निकळेवाळ। हा। पण करा निकळेवाळ छी केनीज मालम छे। हा। करा निकळ जाय? हा, केनी मालम छेनी। हाई केनीज मालम छेनी। छेनी र। अन वोर चिठ्ठी जर निकळ गी नी, हावनी। हाई नानक्या छ, क मोटो छ, वयस्कार छ, क जवान छ, क बालक छ, क पेटे माई छ। हा। पेटे माईती सुद्धा मुव निकळ छे खाली। वा, वा, वा। और तिथीच वस्तू। हावनी। जे जे लिहिलेली संचिती, ते कधी ना चुके कल्पांती। ना चुके कल्पांती। वा। जे संचितेम छ, जको वो चुकेवाळो कोनी। कोनी र। वालीन राम भगवान बाण मारच। हाव। पण आंगेर जन्मे माई वाली पारधी वेन कृष्ण भगवानेर बदला फेडत वेन काई? वा। ध्यानेम रखाडो। हावनी। वालीन राम प्रभु झाडे आडेती बाण मारच। हाव। पण आंगेर जन्मेम कृष्ण भगवान ई राम वच। हाव। अन वाली हाई पारधी वच। शाबास। अन कृष्ण भगवानेर टांगेम बाण मारे, टांगेम बाण मारे। सो सतनाम सामळताणी से तम बेसन प्रतिसाद किदे। मांडवा तो आजी घणो भरो दिसारो बापू मना भी। सोनी बापू। काई निंदे माईती उठ उठ नाही काई राजी हो। सोने याडी हो, तमेन काई निंद फिंद आयनी काई एवढी? म तो खुश वेगो तो आप जरा जरा ती, जरा जरा ती, जरा जरा ती, जरा जरा ती टाळक मारस मको आप। 3 वाजगे नी। अन जुजू टाइम येरो जुजू येतो भर भर मंडप दिसारोस मन हुड्या येत। हा। आप तम न सुती तो हमार लागो नी दिवो याडी। और तरुच बोलायचं नी आपले। अब आजेरो पाचवो कार्यक्रम छ, सवार आजी भोकरेन जायेर छ। हा। अन तम आजी निंदे माईती। हा। बगाई लेलेन आरी चुके बाप, काई फोडना तमार हुड्या। हो। करन असो मार बोलेर काई तमने दुख वेतो हे, तो म तमारो छूं, तम मार छो। तो म तमारो छूं, तम मार छो। हा। जरी एखादी शब्द दुख वेगो वे, तो तमारो बालक करन, तमारो बेटा करन, तमारो एक छोटो सो भाई करन तरी, पण तमार पदरेम लियो। आजेर अभिष्ट चिंतने पर हमार सोनाबाई श्रीराम पवार, इंदुर अभिष्ट चिंतने पर अभी कार्यक्रम चालू आणि तम सेवेन बेसनताणी सांभळे आणि तम बेसनताणी हमनेन प्रतिसाद किदे, हमनेन प्रतिसाद करे बद्दल तमार कोटी कोटी सेवा भायाकन वंदन करू छूं की जगतगुरु सेवा भाया। हा। ये संसारे माई, ये माया जाळेर माई। वा। जीव छ आणि ये जीवेन। हा, वा। तू कोई करन तार हस्तक्षेप करीस आणि तारो हस्तेरो आशीर्वाद लेनताणी। हा, वा। ये हमार चिखलाकर तांडेवाळेन। हा। हरो भरो इंदुरो गाडा खेतवाडी रखाडीस। हा, आणि इंदुरो गाडा शेवटे ताणी सुरळीत रखाडीस, अतरीच अपेक्षा बोल करताणी चालू भजनेन पूर्णविराम करू छूं। रवी पवार, रेवाळ सावळी तांडा, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। करन अबे ताणी पेशन प्रतिसाद किदे, आप म काई बोल्यू, न बोल्यू, मन अब आराम करेर छ, कारण दी तीन चान्स वेगे। अब हमार वामन महाराज, अविनाश महाराज, एक एक चान्स बोले वत्ताणी हम बेस्या, बादेम जर बोल के तो हमार ताकत कोनी वेवाळ, करताणी तमार शेर क्षमा याचना मांगनताणी, येतच मार दी शब्देन पूर्ण विराम करू छूं। आजो लागत बाया तोन याळो लागो। पामणो आजो वसतीम पामणो। तारीख वेळा बो। के गो देवा। समाज तारी वाट गो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय।